अउ धन्य हे बाबू ये भाग्य, जो इस पावन बेला में परम पिता परमात्मा की अमृतमय जलधारा बह रही है। पति महादेव की। दाई मन ला कहाथन जादा, महतारी मन ला कहाथन, जय बुलाय बर हाथ उठा के बुलाना हे। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की। दया रूपिणी दया सागर हे, श्रद्धा सुमन सुमिरन हे माँ। कर कृपा हे शारद माई माँ, भाव भजन कीर्तन हे माँ। नवा अंजोरी नवा किरण हे, दया में मया के मिलन हे माँ। हो कर कृपा हे शारद माई माँ, भाव भजन कीर्तन हे माँ। हो मैहर के शारदा भवानी, अजब तोरे जग में कहानी। प्रेम से बोलो साचे दरबार की जय। मैहर के शारदा भवानी, अजब तोरे जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अजब तोरे जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अजब तोरे जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अजब तोरे जग में कहानी। जग में कहानी मैया, जग में कहानी। जग में कहानी मैया, जग में कहानी। जग में कहानी दाई, जग में कहानी। जग में कहानी दाई, जग में कहानी। ओ देव दर्शन महारानी, अजब तोरे जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अजब तोरे जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अजब तोरे जग में कहानी। द्वारे पे तोरे मैया अंधवा पुकारे। द्वारे पे तोरे मैया अंधवा पुकारे। द्वारे पे तोरे दाई अंधवा पुकारे। द्वारे पे तोरे दाई अंधवा पुकारे। अंधवा पुकारे मैया, अंधवा पुकारे। अंधवा पुकारे मैया, अंधवा पुकारे। ओ देव नैना महारानी, अजब तोरे जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अजब तोरे जग में कहानी। मैहर के शारदा भवानी, अजब तोरे जग में कहानी। तोरे जग ले कहानी। जग ले कहानी मैया, जग ले कहानी। जग ले कहानी मैया, जग ले कहानी। ओ देव दर्शन महारानी, अजबे तोरे जग ले कहानी। मैहर के शारदा भवानी, अजबे तोरे जग ले कहानी। मैहर के शारदा भवानी, अजबे तोरे जग ले सियावर रामचंद्र चंद्र की जय। उमापति महादेव की जय। धन्य माता मन ला, भाई मन ला, दीदी मन ला, बहिनी मन ला, मोर पिता तुल्य मोर पिताजी मन ला, जो आज आप मन के छत्र छाया, वो परम पिता परमात्मा के सुंदर राम कथा आज हमर ओड़ेना बस्ती में प्रवाहित होथे। होथे। जेमे हमन निराबोध बालक मन सही बात। आज ओड़ेना बस्ती में आकर के ये माता मन के दर्शन, ये भाई मन के दर्शन, ये बहिनी मन के दर्शन, ओहो। सब ला पा करके हम कृतार्थ हो गए। आहा। काबर? काबर? इही माता मन। कैसे? अउ इही मोर पिताजी हे। हाँ। ये माता मन 1 महीना से लेकर 9 महीने तक के अपन गोत्र में रखिस। आहा। जब हमला बाहर कर दिस, हाँ। सात धार के हमला दूध पिलइस। पिलइस। उंगली पकड़ के पिताजी हवे ते हमर गुरु के पास में लेगिस। ओहो। स्कूल में हम जा करके गुरु के अध्ययन करेन। हाँ। अउ गुरु के अध्ययन करके सुंदर हमन कोनो हा पटवारी के नौकरी, कोनो तहसीलदार के नौकरी, कोनो एसपी के नौकरी, कोनो डीएसपी के नौकरी, ये सब हमर गुरु के ज्ञान आथे भैया। हाँ जी। तो आथन आज, हाँ। हमर सुंदर प्रसंग दे हे हमर गुरुदेव जी हा। नृप सब करहि कृपा अभिलाषे, आहा। अउ लोकपाल करि दीन। काल मही पुरी भाग दशरथ सम दीन, लखन सिया राम चंद्र की जय। राजा दशरथ जो हे, आहा। अपन सुंदर, हाँ। बेटा ला, हाँ जी। राम, लक्ष्मण, भरत अउ शत्रुघ्न। शत्रुघ्न। जब एकर मन के शादी, आहा। राजा जनक के यहाँ होगे, होगे। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न जा करके सुंदर अपन पत्नी मन ले आइस भैया। हाँ जी। है ना? हाँ। राम जो हे सीता माता के साथ में वो वरण करिस, भरत जी हे मांडवी के साथ में, हाँ। वरण करिस, लक्ष्मण जी महाराज हे उर्मिला के साथ में वरण करिस, आहा। अउ शत्रुघ्न जी हे वो हा श्रुतकीर्ति के साथ में, हाँ। आज जयमाला डाल के आ गे। आ गे भैया। धन्य वो अयोध्या के नर नारी मन के भाग्य, भाग्य जो जी। राम जी से प्रभु पा करके सब हर्ष अउ गदगद हो गे। ओहो। है ना? हाँ गा। तो जब आइस तो हमर राजा दशरथ जोन हे, हाँ जी। अपन आईना में सुंदर अपन मुखड़ा देखथे, देखथे। ओकर बाल जो हावे ते पक जा रथे भैया। हाँ जी। अउ पके के बाद में सोचथे, हाँ। कि हे परम पिता परमात्मा, अब तो मोर बुढ़ापा आ गे, अउ मोर यहाँ राज के चलैया, हाँ। धन दौलत के देखैया, मोर प्रजा मन के देखैया, यहाँ कोई नहीं हे। एकर से अच्छा मोर बड़े भैया राम, बड़े पुत्र राम, राम ल मैं ह युवराज पद दे देथों। सही बात अउ वहाँ जा करके सुंदर अपन मंच में बैठ करके पूरा जनता जनार्दन अउ हमर गांव के जतका भी गरीब अमीर भाई हे, हाँ। एला भगवान राम जो हवे, तेहा सब ला चलाही। यही सोच करके सुंदर, काय कथे, श्रवण, हाँ। समीप भय सत केसा, अउ मनहु जरठ पुनि अस उपदेसा। उपदेसा। नृप जुगराज राम कहु देहु, अउ जीवन जन्म लेहु किन लेहु। हाँ, हाँ। राजा दशरथ सोचथे, हाँ जी। हे भगवान, मोर तो बाल जो हवे पक गे, मोर बुढ़ापा आ गे, अब ये उपदेश दे करके, हाँ, हे राजन, श्री रामचंद्र जी ला मैं राजपद दे देथों, अपन जीवन अउ जन्म के लाभ ला मैं काबर उठाओं? ये सोच करके सुंदर भैया, हाँ जी। राजा दशरथ जोन हावे, हाँ, अउ जा करके काय कथे, अपन गुरु वशिष्ठ के पास में जाथे। जाथे अउ जी। गुरु वशिष्ठ के पास में जाकर कथे कि हे गुरुदेव, आहा। जब तक कि गुरु नहीं मनाबे तब तक कि ज्ञान नहीं मिले भैया। सही बात है ना? हाँ। राजा दशरथ जोन हावे वो वशिष्ठ गुरु जी बना है। बना है। और बना करके सुंदर ओकर से आशीर्वाद ले हे। ले हे जी। है ना? हाँ, हाँ। तो कथे, कैसे? गुरु वशिष्ठ के पास में जा करके, हे गुरुदेव, आज मोर सबसे ज्येष्ठ पुत्र भगवान राम जो हावे, ओला मैं युवराज पद दूँ। ये सोच करके सब जगह जा करके डौंडी पिटवाथे भैया। सही बात है। गुरु काबर, हाँ, ज्ञान देथे? काबर? है ना? हाँ जी। एक ठन तोता रथे। हाँ, हाँ। एक ठन तोता जो पिंजरा में बंद रथे। बंद रथे। पिंजरा में बंद रथे अउ खाए के बेर खाथे अउ पिए के बेर पानी पीथे। आहा। तो उहाँ जतका नर नारी रहय, जतका संत महात्मा रहय, ते मन कहय, कैसे? राम, राम, राम बोले से स्वर्ग के दरवाजा खुला हो जाथे। हो जाथे। राम, राम कहे से स्वर्ग के दरवाजा खुला हो जाथे। ओहो। उही समय में तोता कथे, रुको मुनिवर, राम राम कहे से स्वर्ग के दरवाजा जो खुला हो जाथे, अब मैं हा आज 30 साल हो गे मोला। आहा। यहाँ बैठे बैठे, बैठे बैठे। तुमन स्वर्ग के दरवाजा खुला हो जाथे कि कथो, अउ राम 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 कहत कहत मोर तो उम्र सिरा गे। आहा। है? हाँ। लेकिन मोर पिंजरा के दरवाजा नहीं खुलिस। खुलिस। एकर कारण का है? सही बात। तो एक झन, हाँ, संत महात्मा कथे, कैसे? हे तोता, तोला 3 साल हो गे। आहा। 30 साल हो गे। हाँ जी। राम, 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 राम कहत कहत, लेकिन तोर पिंजरा के दरवाजा नहीं खुलिस। हाँ। ते ये बता, ते गुरु बनाए हस ते नहीं बनाए हस? नहीं बनाए हस। मैं गुरु नहीं बनाए हँव कथे। ओहो। एकरे सेती हरे, हाँ, तोर पिंजरा के दरवाजा जो हवे ते खोल नहीं पात हे। ओहो। तोर गुरु हे, गुरु नहीं हे। आज ते मोला गुरु बना ले। ओहो। ते पिंजरा में बंद हस, हाँ, ते कहाँ जाबे? कहाँ जाबे? हैं? हाँ तो जी। वो संत महात्मा गुरु बनाथे। हाँ। अब गुरुदेव का कथे हाथ जोड़ के, हाँ, हे गुरुदेव, मोला ये पिंजरा से बाहर कर देते, यही मोला आशा है। आशीर्वाद। ओहो हो हो। तो कथे, तोता, हाँ, एक काम करबे, तोर मालिक जो हे दार अउ भात अउ पानी धर के आथे, आही। ते खाबे मत। ओहो हो। ते चुपचाप पिंजरा में रबे। आही दार अउ भात धर के, पानी धर के, ते फड़फड़ा के गिर जाबे। गिर जाबे। ते फड़फड़ा के गिर जाबे। गिर जाबे। अरे, मोर गुरु जी मोला ये शिक्षा दे हे। आहा। तो वास्तविक कहा जाए तो घर के मालिक जो हे दार अउ भात धर के आइस अउ पानी लेके, तो पिंजरा में जइसे डालिस, तो तोता जाबे तो फड़फड़ा के गिर गिर जाथे। सोचथे, हाँ, मोर आज तोता ल 30 साल हो गे। हो गे। काकरो नजर अउ डिठ नहीं लगे हे। हाँ। लेकिन आज तोता काबर नहीं खात हे? हाँ, हाँ। अब फड़फड़ा गिर गे हे। तब ओकर मालिक जो हे, वो पिंजरा ला खोल करके वो तोता ला बाहर में लाथे। लाथे। अउ कोनो भी गिरही दाई हो, हाँ, तो पहली पानी पिलाही अउ पानी ल मस्तक में थोपथे। थोपथे। तो मोर तो आज तोता ह मूर्छित पड़े हे। ओहो। एकर बर मैं पानी बर जाऊं कि घर के तरफ गिस, हाँ, हाँ। ओतकी बखत हमर गुरुदेव जो हावे इशारा करथे, तोता, अभी तोला समय हे। हाँ, हाँ, हाँ। अब तैं यहाँ से निकल जा। तोता जो हवे ते भर्र के उड़ा जाथे। अउ जा करके बरेनी में बैठ गे। बैठ गे भैया। अउ कथे, कैसे? हे मालिक, मैं 30 साल तक के तोर घर रहे हूँ। हाँ। वास्तविक में गुरु बनाए से आज राम के दरवाजा जो हवे ते खुला हो जाथे। हाँ, हाँ, अब मैं गुरु बनाए तो मोर पिंजरा के दरवाजा खुला हो गे। नमस्कार करिस भैया। हाँ। अब बिना गुरु के ज्ञान कोनो नहीं मिले दीदी हो, हाँ, हाँ। न बिना गुरु के रास्ता सही मार्ग नहीं दिखे। आज हमर हाँ, हाँ। हे राजा दशरथ जोन हावे, गुरु वशिष्ठ के पास में गे हे, हे गुरुदेव, अब ते बता। ऐसे जी कहाथे भैया, फिर आगू भजन में, एक भजन के बाद काय के बोल सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की। दाई मन ला कथन गा, अउ घर में कोई लड़ाई झगड़ा होही ना, वाह हर हाथ। हाँ। आँखी चाँखी कर जाथे, काबर जाथे? अरे भैया, मजा लेना हे, तो भगवान के भजन में मजा लेना हे, ताली बजा के। एमे कोई एक बात नहीं हे दीदी हो। तो जयकारा ला बस ताली, हाथ उठा के ताली बजा के जयकारा करना हे। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। प्रभु ला तैं कइसे भुलाए, मोह माया के जाल मा। सुंदर तोर काया माटी मिल जाही ना, सुंदर तोर काया माटी मिल जाही ना। प्रभु ल भुलाना नहीं हे, काबर ये तन माटी हे, लेकिन माटी ल हमला स्वर्ग बनाना हे। जब तक श्वास चलत हे ना महतारी हो, उही ला कहाथे का, प्रभु ला तैं कइसे भुलाए, गाले, गाले, गाले। हरि ला तैं कइसे भुलाए, आहा, आहा, ओहो। हरि ला तैं कइसे भुलाए, मोह माया के जाल मा, जाल मा। सुंदर तोरे काया माटी मिल जाही ना, सुंदर तोरे काया माटी मिल जाही ना। प्रभु ला तैं कइसे भुलाए, ओहो, ओहो, आहा। हरि ला तैं कइसे भुलाए, गाले, गाले, गाले। हरि ला तैं कइसे भुलाए, मोह माया के जाल मा, जाल मा। सुंदर तोरे काया माटी मिल जाही ना, सुंदर तोरे काया माटी मिल जाही ना। सुंदर तोरे काया माटी मिल जाही ना, सुंदर तोरे काया माटी मिल जाही ना। कौड़ी कौड़ी जोड़ के तैं हा महल बनाए ना। महल बनाए ना भैया, महल बनाए ना। कौड़ी कौड़ी जोड़ के तैं हा महल बनाए ना। महल बनाए ना भैया, महल बनाए ना। जाई के गबीरा के भैया गाले, गाले, गाले। जाई के गबीरा के भैया, ओ हो, ओ हो, ओ हो। जाई के गबीरा के भैया, जब छूट जाही ना, जाही ना। सुंदर तोरे काया माटी मिल जाही ना, सुंदर तोरे काया माटी मिल जाही ना। सियावर रामचंद्र की जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय। गुरु वशिष्ठ कथे, कइसे? हे राजन, हाँ। तोर नगर ला अच्छा सजवा। आहा। तोरन पताका लगवा तैं हा। लगवा। तो गरियाबंद से महासमुंद तक के, आहा। अउ रायपुर से छुरा तक के, आहा। हमर अयोध्या अउ परगांव घलो सजा। आहा। अइसे सजा करके अतका सुंदर सजाइस जी, आहा। बाजा गाजा के साथ में। हाँ जी। अउ समुद्र के पानी लान करके, ओहो। सुंदर राम के अभिषेक करना चाहत हे। ओहो। त वो समय में, हाँ। काय कथे, सुनत राम अभिषेक सुनावहूँ, हाँ। अब बाज गाजहि अवध बधाई। ओहो। राम सिया तनु सकुन जानी। आहा। अब ये समय में सोचते हैं, हाँ। जब श्री रामचंद्र जी की, हाँ। राज्य अभिषेक होथे, होथे। उस समय में, आहा। अयोध्या में बड़ा ही धूमधाम के सबके सब मंगलमय, सबके सब रथे। श्री रामचंद्र जी अउ सीता माई के शरीर में, हाँ। शुभ, आहा। शकुन सूचित होगे। हाँ जी। अउ एला, हाँ। हमर सीता जी जो हवे, वो, हाँ। पकड़ के रखे भैया। रखे हे। अउ अयोध्या के नर नारी मन कथे, कइसे? अइसन राजा अउ अइसन धन दौलत वाला जतका भी हमर प्रजा हे, ओमन सब हर्ष उल्लास के साथ में, आहा। राजा के, आज राम के अभिषेक में सबके सब नाचत हे, कूदत हे, गावत हे भैया। गावत हे भैया। है ना? हाँ। प्रथम जाए तिन बचन न जाई, हाँ। अब भूषण बसन भूरि तिन पाई। पाई जी। अब प्रेम पुलकित तन मन अनुरागी, आहा। अब मंगल कलश सजावन सब लागी। ओहो। अयोध्या के नर नारी मन हा, हाँ। सुंदर अपन घर के मुहाटी मुहाटी लिपे हे। लिपे हे भैया। हाँ। गऊ के गोबर से, आहा। सुंदर मंगल कलश लगा हे। लगा हे। अउ मंगल कलश लगा करके, हाँ। सबके सब गीत गोविंद गावत हे। गावत हे। कि आज हमर राजा दशरथ के पुत्र राम के आज अभिषेक होही, होही। ओला राज तिलक मिलही, तो हम सबके सब हर्षोल्लास के साथ में काबर नइ रहन, अइसे कहि करके उहाँ के जतका भी छोटे छोटे लइका रहय, तेमन सब नवा नवा कपड़ा पहिन के भगवान राम के राज तिलक देखे के खातिर में सबके सब उत्साह अउ मंगल होथे। ओहो। आथन एक भजन के बाद आप मन फिर बताओ, बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। राम नाम की लूट है, लूट सके सो लूटे। अंत समय जब आएगा बंदे, प्राण जाएगा छूटे। ऐसी भक्ति कहाँ मिलेगी, हो राम नाम रस पी ले, तू भक्ति में जी ले, तू भक्ति में जी ले। भैया मन कथे, राम रस हमरे मन बर कहात हे का? भैया मन कहात हंव जादा, तुंहर मन बर कहात हंव कि ओ राम रस ल छोड़ के राम रस ल पीना हे अउ अपन जीवन ल सार्थक बनाना हे भैया हो। आजकल जगह जगह सब काम देखथो नहीं त बदल गे हे रूढ़। तेकर सेती कहात हंव, भक्ति भाव में मन लगाना हे अउ भक्ति के रस ल पीना हे। उही ल कहात हंव का, ऐसी भक्ति कहाँ मिलेगी, ऐसी भक्ति कहाँ मिलेगी, राम नाम रस पी ले। ऐसी भक्ति कहाँ मिलेगी, ऐसी भक्ति कहाँ मिलेगी, राम नाम रस पी ले। जी ले बंदे। नदी में, मरना हे गंगा जी में। ये सत्संग कर ले साधु के बंदे, वो जन कर ले गिरे। पास कर ले बनारसी में, मरना हे गंगा तीरे। ये राम नाम ही सार हे बंदे, राम नाम ही सार हे बंदे, बाकी सब बेकार है। जी ले, जी ले। हरि ओम। बड़े मुश्किल में मानव मिले हे, हरि भजन ला गा ले, हरि भजन ला गा के गा बंदे, जीवन ला मुक्ति बना ले। बड़े मुश्किल में मानव मिले हे, हरि भजन ला गा ले, हरि भजन ला गा के गा बंदे, जीवन ला मुक्ति बना ले। ये बड़े मुश्किल में मानव मिले हे, जीवन ला मुक्ति बना ले, जीवन ला मुक्ति बना ले रे बंदे, जीवन ला मुक्ति बना ले। ये आए बुढ़ापा रोग सतावै, आए बुढ़ापा रोग सतावै, खाट पड़े पछताए। तू भक्ति में जी ले, तू भक्ति में जी ले। ओ ऐसी भक्ति कहाँ मिलेगी, ऐसी भक्ति कहाँ मिलेगी, राम नाम रस पी ले। जी ले, जी ले। जी ले बंदे। जी ले, जी ले। सियावर रामचंद्र की जय हो। सियावर रामचंद्र की जय। कतका सुंदर अयोध्या सजे भैया। सजे हे। हमर कौशल्या माता, हाँ। कैकेयी माता, सुमित्रा माता मन सब हर्ष हो गे। अब विधि के विधान, जब भगवान राम, हाँ, राज तिलक पा जही, पा जही। तो इति संसार में कोल भील मन हे, आहा। निखात राज केवट हे। हे। जतका भी हवे हमर, तिकर मन के उद्धार कोन करही? आहा। येला सोच करके सब देवता मन कथे, हाँ, कि हे परमात्मा, आज राम जो राज तिलक पा जही, तो यहीं तक के वो राजा बनही। बनही। अउ हमर संसार में, हाँ, कतको अधर्मी हे, कतको पापी हे, ओला तारे बर जन्म ले हे। ले हे। लेकिन तारही कोन? कोन भैया? त वो समय सब देवता मन कहाँ जाथे? कहाँ जाथे? माता सरस्वती के पास। ओ हो हो। अउ सरस्वती माता कथे, हे माता सरस्वती, आहा। एक काम कर माता, हाँ, हमन सब देवता हन तो विनय करत हन। आहा। का विनय? कि भगवान आज राम के राज तिलक होत हे। हाँ जी। तो अतका अधर्मी पापी मन ला कोन तारने वाला हे? वाला हे। त ते जा अउ ये कांड ला कुछ न कुछ ते हा मिक्सित कर दे। ओहो। तो कथे, इमे सरस्वती माता तोला कोई प्रकार के दोष नहीं लगे, आहा, है ना? हाँ भाई। ये तो हमर राम जो हवे, संसार के सब उद्धार करे बर आज नर तन योनि में जन्म ले हे। जन्म ले हे। मनु शतरूपा जब यज्ञ तप जप करिस, भगवान वहां जा करके प्रकट होथे, कथे, कथे। हे मनु शतरूपा, ओहो। कि तोर जब अउ तब में हमन खुश हन, मांग ले, का वरदान मांगना हे? तो शतरूपा कथे, जब तोर दान देच बर हे प्रभु, तो ते एक काम कर। का काम? तोरे जइसे मोला पुत्र मिलना चाहिए। मिलना चाहिए। तो भगवान के जइसे कोन पुत्र हवे गा? हे, वो तो पहिली विष्णु भगवान क्षीरसागर में रहत रहिसे। रहत रहिस। लक्ष्मी ओकर चरण दबात रहिसे। दबात रहिस। अउ शेषनाग जो हवे ओकर छत्र छाया कर रहिसे। ओहो। हे, हाँ। तो मोर जइसे कहाँ पुत्र मिलही? तो वो कथे, हाँ। ए मस्तू, ए मस्तू, मैं तोर, मोर जइसे मैं पुत्र दूहूँ, लेकिन ते एक काम कर। हाँ। राजा दशरथ के नगर में ते राजा बनबे, बनबे। अउ माता कौशल्या वो बनही, बनही। तब मैं हा राम के रूप में, नर्तन में आज मैं जन्म लेकर के ये सब पापी मन के मैं उद्धार करहूँ। हाँ, हाँ, हाँ। अइसे कहि करके भइया, हाँ। हमर गुरुदेव जो हवे, हमर परमात्मा जो हे, ते ओला आशीर्वाद देथे। देथे। अब एती सरस्वती माता जाकर के कहाथे। कइसे? कहाँ जाथे? कैकेयी देश के। ओहो। कैकेयी माता के संग में आहा। मंथरा नाव के झन दासी आ रहिस। आए रथे। अउ कैकेयी आ रथे। आहा। तो इही समय में जब अतका राजपाट हर्ष उल्लास के साथ में हवे, तो कथे कि यदि मंथरा जाकर कैकेयी ल कथे, हाँ। काय कथे? कइसे? कैकेयी, आहा। मैं जब तोर शादी होय तब से मैं यहाँ आए हँव, हैं? अब मोर बात ला नहीं मानबे, त काकर बात ला मानबे? का बात हे? त कम से कम बोल दे हा। आज राम के राज तिलक होही। ओहो। अउ सीता माता घलो आज ओकर साथ में रही। रही। अउ तोर बेटा भरत, आहा। देख कहाँ कहाँ फंस गे। फंस गे। तोर बेटा भरत, आहा। आज राम के नौकर बनही। बनही। वो हा, हाँ। गद्दा मन ला साफ करही। आहा। हैं? हाँ। भैंस भैंसा ते मन ला धोए जाही। ओहो। राजकोषा में ते साफ करही। करही। आज तोर लइका आज दर दर भटकही अउ राम अउ सीता जो हे ते आज राजगद्दी करही। हाँ। तो वो समय में कैकेयी कथे, हाँ। हे मंथरा, मोर खुद के बेटा भरत हे, ओतका नहीं मानों, ततका मैं भगवान राम ला मैं मानथों। मानथों। राम मोर पहिली पुत्र हे, हाँ, हाँ। ये बात मत कर। हाँ, हाँ। लेकिन ओकर बात ला सुनबे नहीं करिस यार। हाँ। हाँ, ये कैकेयी, मोर बात ला सुन, हाँ, हाँ। मोर ते बात ला सुन। एक दिन बचे रथे भइया। हाँ जी। हैं, राम के राज्य अभिषेक होए बर। आहा। ते कहाँ ल कहाँ विपत्ति आके, हैं, आज ये सब ला संघर्ष सब टोरत हे। टोरत हे। तो अब धीर लगा के हाँ। कैकेयी माता ओकर बस में आ गे। ओहो हो हो। सही कहाथस। हाँ, हाँ। कि वाजिब में राम ह राजगद्दी पाही, पाही। अब मोर लइका दर दर भटकही, भटकही। वो खेत जाही, खातू छीते बर जाही, ओहो। दवाई छीते बर जाही। जाही। तब मोर बेटा अउ राजा दशरथ के चार झन पुत्र हे, हाँ, हाँ। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। हाँ। तो मोर बेटा काबर अइसने होय? अइसे कहि करके मंथरा जो हवे ओकर कान ल फूंक दिस। काकर? फूंक दिस। कैकेयी माता के। ओहो हो। त हाँ। मंथरा, यदि ये बात ल मैं मान जाहूं त हाँ। तोर बेटा राजगद्दी करही। आहा। त काय काय करबे? हाँ। ते एक बार के बात हे। कइसे जी? वहाँ धराशायी, वहाँ लड़ाई झगड़ा होइस। ओहो। कहाँ? देवासुर संग्राम में। संग्राम में भी। तो वो समय में हाँ। कैकेयी ते गे रहे हाँ, हाँ, हाँ। राजा दशरथ के पास में। हाँ। अब राजा दशरथ जब मूर्छा हो गे, हो गे। त ते ओला बचा के लाने। हाँ, हाँ, हाँ। जब ओकर होश जाग गे, तब राजा दशरथ कथे, हे रानी, आज तोर प्रकोप से आज मैं जीवित हवों। ओहो। हैं? ते वरदान मांग ले, दो वरदान मांग ले, एक वरदान ला कोन कहाय? तो वो कथे हाँ। कि ते मोर वरदान देवे प्रभु, हाँ। स्वामीनाथ, तो ये धरोहर के रूप में रही। रही। जब मोला वक्त पड़ जाही, हाँ, हाँ, हाँ। तब ये वरदान ला मैं हा तोर से मंगहूं। मंगहूं। ये बात ला कोन ला बता दिस? हाँ, हाँ। मंथरा जो हवे ते कैकेयी ल बता दिस। बता दिस। एक काम कर, कइसे? जब राज तिलक होय के समय रहय, हाँ, हाँ। तो प्रजा, संत, महात्मा मन के मारे भारी भीड़ लगे रहय जी। लगे रहय। बाजा गाजा के साथ में अयोध्या एकदम गजगजात रहय। ओहो। अब देख कहाँ लागे, तो एक काम करथस, ते हा कैकेयी तोर बात ला मानही राजा। आहा। राजा बर ते भेज, कहाँ भेज? जहाँ राजा बइठे तिहाँ। हाँ। तो राजा बर एक झन दासी गिस, आहा। अउ कथे कि राजा साहेब, तोला तुरंत कैकेयी माता बुलात हे। बुलात हे। जब राम के साथ में, हाँ, दशरथ अउ राम जब बात करत रहय, रहय। उही समय में, हाँ, थोड़ा लेट होगे, त मंथरा फेर कथे, कइसे? देख रानी, पहिली तोर एक भाखा म आ जाय, आहा। एक बार के समय म पहुंच जाय, पहुंच जाय। अउ आज 2 घंटा होगे लेकिन नहीं पहुंचिस। कैकेयी के मस्तक में, ओकर दिल में आग लगा दिस। कोन? मंथरा हा। मंथरा हा। त एक काम कर, हाँ। ते हा जतका गहना पहिरे हस, ते सब ला छोड़। हाँ, हाँ, हाँ। अच्छा अच्छा वस्त्र पहिरे हस, वो निकाल के तो कुढ़ो दे। हाँ। अब ते कोप भवन में जाकर के ते पड़े रह। पड़े रह। अइसे मंथरा, हाँ, मंथरा जाकर के सिखोइस। आज हमर संसार में देखो बहिनी हो, कइसे? मंथरा नाव काकरो नाव नइ पास। नइ पास। न कैकेयी नाव लिख नइ पास। नइ पास। काबर? ये मन हा ओतका जन राज्य सभा ला, हाँ, राम के आज अभिषेक ला बिगाड़ करके मंथरा के चाल में कैकेयी आ करके, हाँ, फंस गे। ओहो। सब दुनिया जो हावे, काय कही मोला, ये प्रकार के सोच करके सब गहना गुरिया मन छोड़ दिस। हाँ। अउ कैकेयी माता जो हावे ते कोप भवन में जा करके चुप रहिगे। राजा जो हावे कुछ क्षण के बाद में आथे, दासी मन पूछथे कि कैकेयी कहाँ हे? हाँ, हाँ। रानी कैकेयी कहाँ हे? कहाँ हे? तो कई कथे कि हम तो देखे नहीं हन, हम देखे नहीं हन। देखे नहीं हन। मंथरा ल बताथे। ओहो। मंथरा, हाँ। कैकेयी रानी कहाँ हे? कहाँ हे? का बताओं महाराज, हाँ। वो तो कोप भवन में जा करके पड़े हे। पड़े हे। ये शब्द सुन करके राजा जो हावे, हाँ, कैकेयी के पास में मिले के खातिर, हाँ, वो आथे भैया। एक भजन के बाद में बोल, बोल सियावर रामचंद्र की जय। हो जादा तन मा, तन मा, तन मा, तन मा, तन मा। ये शरीर में दाग लग जाथे न महतारी, वो धोवाय ले घलो नहीं धोवाय। कतको धो डर, कपड़ा के दाग ह धोवा जथे, फेर ये तन के दाग नहीं धोवाय। कैकेयी कतका बड़ दाग लगा दिस, देख, उही ले कहाथों का। हो जादा तन मा लगा झन दाग रे, ये धोए ले घलो नहीं धोवाही। हो जाही होली कस राख रे, ये आगी मा तोला नहीं सवाही। हो जादा तन मा, तन मा, हो जादा तन मा लगा झन दाग रे, ये धोए ले घलो नहीं धोवाही। हो जाही होली कस राख रे, ये आगी मा तोला ले सवाही। हरि ओम। बड़ मीठ लबरा हे तन के चिरैया, टूटहा खोंधरा के जतन करैया। बड़ मीठ लबरा हे तन के चिरैया, टूटहा खोंधरा के जतन करैया। बड़ मीठ लबरा हे तन के चिरैया, टूटहा खोंधरा के जतन करैया। जनम दिन करे मोर संगवारी, जनम दिन करे मोर संगवारी, मोर संगवारी हाय राम। ले जाही, ले जाही, ले जाही उड़ावत गुलाल रे, ए धोए ले घलो नहीं धोवाही। हो जाही होली कस राख रे, ए आगी मा तोला ले सवाही। हरि ओम। बेरा कुबेरा के नइये ठिकाना, हरि भजन में जी ध्यान लगाना। बेरा कुबेरा के नइये ठिकाना, हरि भजन में ध्यान लगाना। बेरा कुबेरा के नइये ठिकाना, हरि भजन में ध्यान लगाना। जनम दीने बर मोर संगवारी, जनम दीने बर मोर संगवारी, मोर संगवारी हाय राम। का भरोसा हे, का भरोसा हे, का भरोसा हे टुटहा शरीर के। बासा करिए बनारसी में, मरना हे गंगा तीरे हो, मरना हे गंगा तीरे। बासा करिए बनारसी में, मरना हे गंगा तीरे हो, मरना हे गंगा तीरे, मरना हे गंगा तीरे हो, मरना हे गंगा तीरे हो, मरना हे गंगा तीरे। सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। जब भगवान के ऊपर में, हाँ, अतका विपत्ति आ जाथे। आगे भैया। है ना? हाँ जी। तो हमन तो लोकल भैया। हाँ जी। हैं? हाँ, हाँ। आज सुंदर घड़ी, सुंदर मुहूर्त में, मुहूर्त में। और सुंदर पंडित मन सब पहुंचे हुए हैं। आहा। वहाँ आज विपत्ति के घड़ी आगे हे। आगे हे। काबर आइस? काबर भैया? ये मंथरा, हाँ, हाँ, कैकेयी के साथ में कैकेयी देश में ये हा, हाँ, दहेज में आए हे। आए हे। अउ मंथरा कुबरी रहय। ओ हो हो। अपन स्वरूप से कुरूप रहय। रहय। लेकिन कैकेयी माता के साथ में आए रहय। आए रहय। है ना? हाँ। अब ओकर बाद जो हवे, तो कैकेयी माता जान डरिस गा। जान डरिस। है? हाँ। अब राजा दशरथ जो हे, जो हे। कि अपन रानी के साथ में मिले बर आइस, ओहो। तो दरवाजा खोल के देखथे, तो कैकेयी माता एकदम सोए हे, धरती में पड़े हे। हाँ। सब कपड़ा, सब सोना चांदी सब बिखरे हुए हे। बिखरे हुए। राजा मस्तक ल धर लिस, हे प्राण प्यारी कैकेयी, आहा। आज तोला राजसभा के अंदर तोला कुछ किहिन का? या तो प्रजा मन तो कुछ किहिस का? का? ये सब हिस्ट्री पूछत हे। ओहो। वो तो सिया राम नहीं बोला, सूते हे गा। आहा, हाँ भाई। तो फिर राजा कथे, हाँ, हाँ, हाँ। हे रानी, यदि तोला जो कुछ भी लागही, राजपाट, धन दौलत, ऐश्वर्य, हाथी घोड़ा, सब मैं दे दूहूँ, लेकिन आज तोर ये कोप भवन में पड़े के का काम हे, कम से कम मोला बता दे। बता दे। वो समय में कथे, हाँ, हाँ। कैकेयी हा, हे राजन, रघुकुल रीति सदा चले आई। चले आई। रघुकुल रीति सदा चले आई, प्राण जाए पर वचन न जाए। वचन न जाए। येला कोन कहाथे? राजा दशरथ। आहा। ये बात ला सुन कर रे, हाँ। मैं जान रहेंव राजन, मैं जान रहेंव कि रघुकुल रीति सदा चले आई, प्राण जाए पर वचन न जाए। आहा। हमर प्राण भले चले जाही, हैं? हाँ, हाँ। लेकिन हमर जबान के कीमत रही। रही। हम अइसे कभू नहीं कर सकन। आहा। अइसे राजा दशरथ बोलत हे, तो वो समय में वो तो मंथरा सिखोहे। सिखोहे भैया। आहा। वो कथे, अभी अवसर हे, यदि ते मोला स्त्री मान के चलथस, तो एक बार हे। हाँ। मोर धर्म पत्नी के कसम हे, आहा। मोर भरत पुत्र के कसम हे। ओहो। तो वो समय में कथे कैकेयी, रुक जा राजन, हाँ। आज ते मोर सुहाग के कसम खात हस, आहा। मोर पुत्र के कसम खात हस। ओहो। ये अयोध्या नगरी में सबसे तोर लाडला पुत्र कोन हे? कोन हे? वो लाडला पुत्र भगवान राम हरे। आहा। है ना? हाँ भाई। तो राम के सौगंध ते काबर नहीं खात हस? आहा। अइसे कैकेयी माता जो हावे, हाँ, हाँ। राजा दशरथ ल कथे, हाँ, हाँ। एकदम विवश होगे। ठीक हे, हाँ। कैकेयी, तोर का मन हे, हाँ, हाँ। ते मोला बताबे, लेकिन मोर बड़े पुत्र राम के मैं कसम खा कहत हँव, यदि तोला राज द्वार, द्वारपाल, रानी मन तो कुछ किहिस होही, हाँ, तो हाँ। ये देश से मैं हा निकाला कर दूँ। हाँ जी। लेकिन ते बता। बता। सुन राजन। ओहो हो। का बात हे? का बात हे? रघुकुल रीति सदा चली आई। आहा। अउ प्राण जाए पर बचन न जाई। आहा। ये तो कहे जाए। हाँ। लेकिन याद कर, देवासुर संग्राम होइस एक बार, अउ आप गे रहे हो राजा साहेब, आहा। मैं तो धर्मपत्नी, मैं तो साथ में गे रहे हूँ। गे रहे हो। हैं? हाँ जी। अउ तोला मूर्छा लग गे, रथ के पहिया घलो निकलत रहिसे। हाँ। वहाँ के खील जो हवे चक्का में, हाँ। वो खील फेंका गे, तब मैं उंगली डाल करके तोला यहाँ तक के लाने हूँ। तब ते वो दिन कहे राजन, हाँ, हाँ। हे कैकेयी, आज तोर प्रकोप से मैं आज देवासुर संग्राम में जीत के आ गया हूँ। मांग ले तेहा वरदान, एक वरदान मत मांग, दो वरदान मांग। हाँ, हाँ। ते कहे रे, हाँ। कोन कहाथे? कैकेयी हा। हाँ। राजा ल बोलत हे। बोलत हे। हाँ, बोलत रहे हो। हाँ। त अब मोला जरूरत पड़ गे हे। पड़ गे हे। अब मोला जरूरत पड़ गे हे कि ते मोला दे। मांग ले, का मांगना हे ते? धन, दौलत, हाथी, घोड़ा, ऐश्वर्य, हीरा, मोती, सोना, चांदी सब मांग ले। हाँ। मैं दे बर तैयार हूँ। तब वही समय कथे, हे राजन, हाँ। भरत ला राजगद्दी गद्दी। अउ राम 14 वर्ष के बनवास। बनवास। फिर से बोलथे, आहा। भरत ला राजगद्दी अउ राम ला 14 वर्ष के बनवास। बनवास। राजा जो हवे धड़ाम ले पृथ्वी में गिर पड़े। गिर जथे। हैं? हाँ। अउ सोचने लगथे, हे परम पिता परमात्मा, आज मोर ऊपर में का बीतत हे? जे मैं लाडला पुत्र भगवान राम ल मानत रहे हूँ, भरत ल मानत रहे हूँ, लक्ष्मण जी ल मानत रहे हूँ, शत्रुघ्न जी ल मानत रहे हूँ, आज मोर पर ऐसे काय विपत्ति आहे? ऐसे प्रकार के भैया राजा जो हवे ते हताश हो गिर गे। अउ राम हे अपन जा करके राज्यसभा के तीर में बैठ करके सुंदर वशिष्ठ गुरु के साथ में बसे हे, बैठे हे। बैठे हे। अउ दाई हो, हाँ। दीदी हो, बहिनी हो, हमर एक ठन लाइट बरत रहिसे, ओहो। त वो बुझा गे। कैसे जी? अब दूसरा लाइट हमर चालू हो गे। चालू हो गे। मतलब ये हमला छुट्टी दे के, हाँ, आर्डर आ गे। आहा। तो मैं एक बार, हाँ, आप मन से मैं विनय करता हूँ। कैसे जी? आज तुमन 1 महीना से लेकर हमला 9 महीने तक के तुमन ओदरा म रखे हो। सही बात है। बहुत अच्छा करे दाई। हाँ। तुहर गोरस पी के, हाँ, हम धन्य मनाथन कि आज तुमन खाल्हे में बैठे हो। ओहो। तोर बेटा हमन हरन, हाँ, जे आज गद्दी में बैठे हैं। बैठे हैं। ये सब तोहरे मन के आशीर्वाद है। वाद है। लेकिन एक बात है। कैसे? हमर माता, हमर पिता मन के, हाँ, हमर दाई मन के, कैसे? जेकर जेकर लोग लइका है, आज के दुनिया बहुत खराब है। ओहो। मंथरा जैसे, हाँ, आज राम ल तो बनवास निकाला करत हे, हाँ, हैं? तो हमन से विनय है, हाँ, कि अपन अपन लोग लइका ला अपन कब्जा में रखो। ओहो। मैं दसवां में विनती करूँ, तुहर डाहन के बात नोहे, मोर घटा रानी के बात हरे। दूसरा कास्ट के, हाँ, लड़का दूसरा कास्ट के लड़की धर धर के भागत हे। ओहो। अरे हम जन्म दे हन, हाँ, हम सात धार के दूध पिला हन, हाँ, हाँ। हमर योग्य होगे हमर बेटी, बेटी। हमर बेटा, हाँ, अउ हम, हाँ, कोनो कन्यादान नहीं करेन, तो हमला आज ये मनुष्य योनि में जन्म लेना बेकार है। बेकार है। ओकर सेती मैं तो हमन से बारंबार प्रणाम करत हूँ, अपन बेटा अउ बेटी ल कब्जा में रखो। ओहो। यही मैं आप मन से बारंबार प्रणाम करके कहत हूँ, ये ख्याल करो। बोल सियावर रामचंद्र चंद्र की जय। आओ दाई हो, काबर पीला बत्ती के संकेत मिल गे हे। पीला बत्ती में आँखी ले चंद्रमा लग जथे कथे महतारी। हाँ, चंद्रमा डोकरा ढाकरा होथे तो चंद्रमा लग गे गा, पांचवा अमृत पियाव, काबर लेगे के बेर हो गे। ऐसे कहते तो सादर मन से विदाई, एक भजन पश्चात आइए होली भजन गाएंगे कि माँ दुर्गा के भजन गाएंगे? हाथ उठाओ। होली भजन गाएंगे तो हाथ उठाएंगे और दुर्गा भजन गाएंगे तो मत उठाएंगे। होली भजन गाएंगे। बने गोठियान दाई हो तुम तो। नहीं कहते, चलो भाई, दुर्गा वंदना। ऐसे तो दाई मन तो हाथ नहीं उठे भैया। सादर मन से विदाई लेबो होली गीत के बाद। भैया बोली, हमर महोदय जी हे, अब्बड़ देर तक चलथे कथे, आओ भाई, हम मन देखे रहते महोदय जी, लेकिन चलो भाई, होली गीत के आनंद लेते हैं। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की। यहाँ अयोध्या कस लागत हे, वृंदावन कस लागत हे। लागे बर लागत हे भैया, लेकिन बहिनी मन एको ने ताली नहीं बजाने, जय नहीं कहाथे, मोला दुख लागथे। ले चलो एक बार भाई, जाति विराट। मत दुख मत बनाओ दाई हो मोला। बोल राधा कृष्ण भगवान की। की। अउ लड़ई झगरा बर कइसे हाथ ल लमा लमा के कइसे करथो। हमर बहिनी मन, हमर दाई मन ला मैं क्षमा चाहत हूँ। एक बार बोल सियावर रामचंद्र की जय हो। कइसे कइसे रंग मा जय हो। रंगे हस तैं संसार ला। हाय गा विधाता, कोन पाही तोर पार ला। कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। हाय गा विधाता, कोन पाही तोर पार ला। हाय गा विधाता, कोन पाही तोर पार ला। पाही कोन पार ला गा, पाही कोन पार ला। पाही कोन पार ला जी, पाही कोन पार ला। हाय गा विधाता, कोन पाही तोर पार ला। हाय गा विधाता, कोन पाही तोर पार ला। हो रे। कनो ला हरियर में, कनो ला गोरिया में, कनो ला करिया में, कनो ला गोरिया में, कनो ला गोरिया में, कनो ला गोरिया में। हरा रंग रंगे हे धरती के सिंगार ला, हरा रंग रंगे हे धरती के सिंगार ला। हाय गा विधाता, कोन पाही तोर पार ला, हाय गा विधाता, कोन पाही तोर पार ला। मुखा मुरारी बजा, मुखा मुरारी बजा, होगे से श्याम कन्हैया। ओ मुखा मुरारी बजा, मुखा मुरारी बजा, होगे से श्याम कन्हैया। अरे होगे से श्याम कन्हैया हो, होगे से श्याम कन्हैया। अजी होगे से श्याम कन्हैया।